राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात के वो एक जमी रे जागीदार री और एक गरीब परिवार री। तो गरीब परिवार किकर तो विने जमी रे जागीदार आगे रेवे, एन किकर वो लेण देण करे, ब्याज रो ब्याज लेवे, तो ब्याज रो ब्याज लेवे तो बीमें कई भगवान हाल करे। तो खावे तो हगळा, बांधे वो एकलो, आपरे माथे फर्ज नी खन्ने वे, तो वे पया लेवे, खन्ने वे जण कुण पया लेवे, कुण ब्याज रो ब्याज भरे। तो जिन्नी बात केवूं तो वो गरीब परिवार हरदम बिने आगे रेवे, एन किकर बिने पया नी देवे। जिन्नी बात केवूं बहुत बढ़िया ज्ञान री बात है, पूरी हुणोला तो आप ध्यान पड़ेला, लास्ट में आपने सारांश मिलेला। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो पुराने टेम री बात है। अच्छा, पुराने टेम री बात है। एक मोर और मोरनी मुंडे बोले। ओहो, मोर मोरनी मुंडे बोले। बे मुंडे बोले तो बे मोर केवे मोरनी के हाँ, के गरीब परिवार आगे तो आपां रोजीना चुगो चुगने हाला। हाला, हाँ। आज धायोड़ा है नी, हो। जिन्ने घरे हाला। हाला। अच्छा। तो बा मोरनी बोली, पतिव्रता थे आ बात करो। हाँ। गरीब परिवार है जको तो आपां ने चुगो ही देवे। देवे हमेशा। एन आपां रे ठींगळा में पाणी घाले। घाले से। भाई रोजीना आपां रे पाणी हिंचे, चिड़िया ने पाणी घाले, हाँ। चुगो देवे। देवे। एन उठे हाला काई हाथ आई? की नी आवे। तो कियो हाला तो खरी, देखां नी, बोई धायोड़ो है। हाँ, देख, हाँ। हालना में काई लागे आपां रे? हाँ। तो बे मोर न मोरनी दोनों रवाने ही गया है। बे बू गरीब परिवार आगे तो गया कोनी। ओहो। एन बिने जमी रे जागीदार आगे जाता। रिया है। घरे आगे। हाँ सा। तो बुठे तो बू एक दाणो ही बिखरड़ो कोनी। कोनी। जण बा कई कियो मोर के मैं कियो न पत्नी तू बात मती कर। हाँ, मती हालो। ओ तो ब्याज रो ब्याज जोड़े। जोड़े है। एन ओ तो पया टका आपरा भेळा करे। एन ओ तो रुपयो खर्च करे कोई नी। ना चिड़िया ने चुगो देवे, देवे कोनी। ना कुत्ता ने रोटी देवे। हाँ। जणा कियो जणा के जणा काई हगे परिवार रे घर रे आगे। हालो गरीब रे घरे। गरीब रे घरे हालो। हाँ। तो आपां रे पेट भरे यही। यही। ने अठे तो आपां भूखा मर जावां। बे मोरियो न मोरनी बातां करे बू। बे पाछा आवे न हगी बिने गरीब परिवार रे घरे आगे चिड़िया ने चुगो दियोड़ो। ओहो। एन बे पाणी रा भरेड़ा पड़िया, ए फूटरा देख्या वे तो नेनी नेनी कुंडियां। अच्छा। ए करेड़ा छिंका घालेड़ा पाणी रा। हाँ। जण बो मोर बोलियो, देख पत्नी, मैं थने काई कियो? ओहो, देखो अठे। अठे बापड़ा जीव रे, इने खावणो ही हांजो कोनी। कोनी। पण ओ आपां ने चुगो चुगावे। चुगावे से। जण बू बे तो चुग चुगान गी परा। बो गरीब परिवार जको काई बू बाने तीन तो बेटियां, बेटियां। दो बेटा। ओहो। बिने जमी रे जागीदार आगे रेवे है। रेवे। हाँ। बे बू जमी रे जागीदार आगे रेवे, तो बिने कई नेम हो, 7 दिन बे पया देता। देता, हफ्ते रे हफ्ते। हफ्ते रे हफ्ते। हाँ, सा। एड़ा ही पया देता, और किताक देता, 5-10 रुपये ही देता कोनी। हाँ, इते ही देता। कणे आनो 2 आनो, हाँ। कणे 5 रुपया। रुपया। कदी कदी कोई 10 रुपया देता। देता से। तो बे 7 दिन ऊं देता नी। हाँ। जण बो सामग्री लातो 7 दिन री लाई। हाँ, जीमने। जीमने वास्ते। हाँ। राशन पानी लावता, जण टाबरां ने बणा जिमावता, आप ही जीमता, जिते 7 दिन वो निट जातो। जातो। हाँ। एक दिन कई यो बू, हमें 7 दिन हेगा, रोजीना बो जावी जे लाई। हाँ। 7 दिन यान बा लुगाई कियो, पतिव्रता, हमें धान घर में निटण आलो है। निटण आलो है। है कि आज थे लेन आजो हिसाब। हाँ। एन राशन पानी लेता। आजो। कियो के कोनी, लियाऊं। हाँ, लियाऊं। बा 2 दिन पहला कहती कमी हती घर में जणा। हाँ, समझदारी। समझदारी बू लुगाई इत्ती। तो बू बा उठ जावे बो बिनो धणी। हेंग दिन मेहनत मजूरी करे। करे। केवे जो कोई काम करे। कदी वो नटे कोनी, इत्तो, हाँ। देखियो शांत स्वभाव रो, ओहो, इत्तो भलो, एने धीमो। धीमो। तो कियो मने मारे हिसाब देवो, राशन पानी लेन जाऊं, जाऊं। एने मारा टाबर आज भूखा है। तो कियो मैं तो आज नी देऊं तने हिसाब। ओ लो। हमें वो काई कर सके लाई? काई करे जोरावरी? जोरावरी की हाले कोनी। हाँ, हाँ। वो तो मुंडो उतारन घरे आय गो है। घरे लुगाई होच्यो पतिव्रता, रोजीना सेमा लेन आवो हाथे। आज खाली कीकर आया? रोजीना थैली लियोड़ी, माथा ऊपर ऊंचीड़ी आवो। हाँ। आज खाली किकर आया हो? कियो टाबर री माँ, आज तो मन नटे गयो। हैं? के आज मन तो नटगा। नटगा। बे तो दिया कोनी तो मारी काई जोरावरी है। हाँ, कोनी जोरावरी। हमें बू बे धणी लुगाई मुंडो उतारियो तो बो ही उतारियो। हाँ। कियो पतिव्रता, हमें काई करां? काई कर के गेली नार काई होच करे, बे है जका टुकड़ा भिंजो खाटी छां में। ओहो, जीम लेवां। जको थू अड़ोसणी पड़ोसणी लाणे छा घाल दे, कुलड़ी भरी लिया। हाँ। अन की पाणी घाल बे टुकड़ा भिंजोई। बा टुकड़ा भिंजोया अन बू पांचा टाबरां ने हेजड़ी वे नारियल नारियल टुकड़ा गळियोड़ा पाया। पाया है। अन धणी लुगाई दोनी भूखा रिया। रिया। हाँ। तो हमें भूखा नींद के आवे बू? कोनी आवे। हमें कियो रे भला भगवान, दिन बदी न हूँ किकर किकर नींद आई? करां काई, आज पया दिया कोई नी। अड़ने काई बू भी जमी रो जागीदार हो नी, बीने जमी घणी ही। ओहो। बुनो खेत बायोड़ो। बायोड़ो हो। खेत बायोड़ो जण बो आपरी लुगाई ने काई कियो? हाँ। कि आज मैं खेत में रुकल हूँ। हो। हैं कि मैं खेत में रुकल हूँ। अच्छा। भाई रोजड़ा है रे, गडूरा है रे, अपणो खेत उजाड़ दे। उजाड़ दे। जको मैं तो खेत में जाऊं। जाऊं। हाँ। तो बा लुगाई कियो जाओ सा। जाओ सा। उठे बू बढ़िया आप देखे वे तो माळो घाल लियो। हाँ। अन बिन माथे माचो ढाळ दियो है। कियो भाई हगले निंगे रे जी। हो, हो। माळा माथे माचो ढाळ दिन हेंग दिसे चारूं मेर। दिसे चारूं मेर। तो बो काई करियो, नींद नी लियो। नींद नी। के भाई नींद ले लेवां जण तो घरी नींद घणी है। हाँ, हो। अठ नींद लां को नी। रुखाळी करे। करे। अड़ने बू रुखाळी करे, अड़ने भगवान बिने खेत रे मायने एक पाड़े भगवान यूं बासो भगवान रो। ओहो। भगवान रे खने बू, भगवान रे खने तीन जमदूत आवे। अरे। तीन जमदूत आवे, जण भगवान बोलिया रे के केवो सुरगपुरी री बातां। हाँ। सुरग री बातां केवो भाई। केवो भाई। बाने पूछे जमदूतां ने। हाँ। अन कियो के सरग में तो है बढ़िया बात है। है। अन अच्छा कर्म करे जको तो आपरे धर्मराज जी बढ़िया लेखा लेवे। लेवे। अन पाछो हकरा पेट में मेले। हक मानखो जमारो देवे। हाँ। खोटा कर्म करे जका ने ए लोई राज री नंदियां, ओहो। अन एक कीड़ा री कुंड, हाँ। बिन माई ले जा नाके। नाके। हैं के बिन माई नाके। ए बळबळता थंबा। बळबळता थंबा पकड़ावे। हाँ। दूजोड़ा ने पूछ्यो, भाई थू बता, हाँ। नरक री बातां। बता। के नरक री बताऊं, हाँ। जणा ओ जमी रो जागीदार है। ओहो, उने नरक है। उने किकर नरक ही पूछ्यो, भगवान पूछ्यो, किकर है भाई? हाँ। के किकर काई है, ब्याज रो ब्याज जोड़े। जोड़े है। मानखा कने नी रिपिया जण बो रिपिया लेवे। लेवे नी तो केने लेवे? नी केने। लेवे। तो हगळा घर रा खाई न बो आपरे माथे फर्ज बांधे। हाँ, बांधे भारा। भारा बांधे न बो ब्याज रो ब्याज जोड़े नी। हाँ, जित्ती कीड़ा री नारगी। हेवे है। हेवे न इने लिजान आवते ही मरते ही कीड़ा रो कुंड करियोड़ो है। ओहो। बुन माई नाक देवे। हमें बो हुणे बैठो बैठो, ए भला भगवान, ए काई बातां करे, हाँ। जमी रो जागीदार। हाँ, बो हुणे बैठो बैठो न के, ओ हो हो हो, ए बातां काई करे? काई करे है? अड़ने तीन बोले न अड़ने एक भले भगवान ने जू बोले ने बातां काई करे? काई करे है? तो कियो भाई, हमें थू ही कह दियो न हमें थू यूं कर, मरतू लोक री बातां के। देवो। हैं के मरतू लोक री बातां हुणा। हाँ। के मरतू लोक री हुणाऊं जण एक गरीब परिवार बड़ो दुखी है। दुखी है। बो बापड़ो रोजीना जावे, बिने पांच तो टाबर, हाँ, दो धणी लुगाई, हाँ, हात जणा। हाँ। अन बो जमी रो जागीदार है, जिने आगे रेवे, रेवे। मेहनत मजूरी करे, कोई काम नटे को। हाँ, वही देवे कोन तिनका। बा तिनका हात दिनों देवे, टाबरां लावे, जिमावे निटे। जावे। मुं मुं चिड़िया ने चुगो देवे। हाँ, सा। अन कोई आयो तो भूखो होवे तो बिन भूखा ने मेले कोनी। कोनी मेले। आज बिने रिपिया दिया कोई नी। हैं के आज रिपिया दिया कोनी, धणी लुगाई दोनों भूखा बैठा है। भूखा बैठा है। अन टाबरां ने हेजड़ी टुकड़ा छा में भिंजो। खाड़िया। अन बे टाबरां ने हेजड़ी खाड़ दिया। तो टाबर तो हुई गया बापड़ा। हुई गया भाई। बे धणी लुगाई बड़ा दुखी हुयोड़ा, बे बैठा दोनों। बैठा है। अन बो हुणे बैठो बैठो, ए भला भगवान, आपां गजब रा घर कर रे। दिया, हाँ। तो कियो, ओ आपरी कीड़ा ही नारगियां। हो, हो, भोगे। करे। वो तो के हाँ, ध्यान राखे, आपरो धन जोड़ूं, पया भेळा करूं, धन जोड़ूं, पया भेळा करूं हूँ। तो जाई जणा हाथ पग लेन जाई, बेटा बहू हाथे घाले कोई नी। वो यूं बातां केवे, वो मरतू बुटो सरग लोक रो जमदूत। हाँ। अन वो हुणे बैठो बैठो। हुणे है। भगवान कियो रे थने तीन चरूड़ा देऊं के? देऊं होना रा। होना रा जो थू यूं करजे, बिन गरीब परिवार है नी। उन्हें दे दे। उन्हें घरे आंगणा रे माई ले जान बिखेर। हैं के बे हेंग डिगाल जे उठे। हाँ सा। हीरा पन्ना री मोहरां। हाँ। वो बापड़ो गरीब है। गरीब है। ओ रिपिया पया टका जोड़े नी, हाँ। तो काई इनमें हाल हुवे। इनो धन माल तो हगळो अठे रेजी। रेजी। इना बेटा पोता अठे रेजी। हाँ। ओ आपरे माथे क्यों फर्ज बांधे है। बांधे। बे भगवान यूं बातां करे न केवे, केवे। अन बू बो हुणे। हुणे। बो हुणियो, बो मन में जाणियो रे भला भगवान, आपां जितो कितो हो जो फर्ज बात बांध। बांध लियो बतो। पण आपां नी है नी, तो होना रा चरूड़ा तीन बिने घर में डिगाली। डिगाली। उणे घर में आपां जान रे। जावां। भले ही मन देखो सीधो कठे वे। ओहो। हमें बू दिन उगो, बे तो आपरा तीन ही सुरग लोक रा गी परा पाछा जमदूत। हाँ। भगवान अलोप हेगा। हेगा। बू भगवान री घड़ी पुळ वे टेम, हाँ। जण बे बातां करे आपसरी में। करे से। तो बू दिन उगो न बो तो सीधो ही आपरे घरे गियो। गियो। घरे जान कियो, हुण टाबरां री माँ। हाँ। के काई? के आपां रा टाबर तो बारे रहे ही है विदेश में। एन आपां ब्याज रो ब्याज घणो ही बोरां। हो, हो। पण आपां यूं करो, ब्याज रो ब्याज ने आगो जावण दो, इने घर ने आगो जावण दो। हाँ। एन आपां गरीब परिवार घरे हाल रे जाओ। हैं? के उठे हाल रे जाओ। तो के वे जड़ी बात तो बताओ पतिव्रता। हाँ, केने रेवो हो? के हाका मती कर। हाँ। थने बात पछे बताय देऊं। तो लुगाई बू इतनी शांत स्वभाव री, इतनी हकरी, पण वो धणी मानतो कोनी। अच्छा। लुगाई रात न दिन कहती, हे पतिव्रता, हाँ। आपां ने धणी लुगाई माथे क्यों फर्ज बांधो? बांधो हो। एन ब्याज रो ब्याज जोड़ो न लेवो। हाँ। ओ हकरो कोनी, कोनी। ओ भगवान करे उधार है कोई। नी। तो बो तो धणी तो मानण आली कड़ी मानतो ही ज कोनी मानतो। कोनी। के हाका मती कर? हाँ। मारो धन करूं मैं भेळो। भेळो। तो कियो थाने बेटा बहू हाथे नी बंधावे। कोनी बंधावे। एन थे कड़ी छोड़। देवो। के मैं तो नी छोड़ूं। मैं तो ब्याज रो ब्याज लेऊं। लेऊं। हमें बू बे बिने घरे आवे दोई धणी लुगाई। हाँ। की नी लाया, बू आपरा कपड़ा लियोड़ा। हाँ। एन बिन झूंपड़ी में आय। आई गए। आन बिन गरीब परिवार ने कियो, हुण रे भाई। हाँ। कियो काई? के थारा पांचू टाबर, ओहो। एन दोई धणी लुगाई। हाँ। थे मारा घर में जान रे जाओ, हाँ। हैं, के थे मारे घर में रह जाओ। हाँ। थारी झूंपड़ी में मैं रेवां। मैं रेवां। वो मन में विचार करे रे भला भगवान, ए रियां बळता आपां ने मेले, मैं तो की बुरो बिगाड़ करियो ही कोनी। करियो ही कोनी। आ बात काई है? हाँ। हमें बू चिंता करे तो बो ही करे। कियो भाई, मने उठे क्यों मेलो? हाँ, काई बात है? अरे के तू हाका मती कर। हाँ। मैं झूंपड़ी में रेवां, मने थारी दिया आएगी है। यूं नी जाणे झूंपड़ी में रेवे पांच चरू वास्ते। हाँ। बे तीन चरू रो कहियो नी, हाँ सा। उन वास्ते। रेवे है। हमें कियो के मैं यूं तो जाऊं कोनी भाई। हाँ। कांई ठा ई करो, कांई ठा हाची करो। हाची करो। थे मने पछे मारो दोरो जणा। हाँ। तो कियो लिखा पढ़ी कराई दूं। कराई दूं। हैं, के लिखा पढ़ी। कराई दूं। दो चारां ने बुलान लिखा पढ़ी कराई दी के भाई आज इनो परिवार रो घर है के वो मारलो। ओहो, मारी हवेली। मारी हवेली है जको तो इने गरीब परिवार रे है। अच्छा। एन ओ मैं हूँ जो इन झूंपड़ी में रेवूं। रेवूं अठे। अच्छा। तो बू बे तो आपरे जाता रिया राजी राजी। ओहो। वो गरीब परिवार जको देख्यो वे तो इतो शांत स्वभाव रो, हाँ। इतो दयालु। दयालु। तो दिया नी छोड़े बू। कोनी छोड़े। बुरो बुरो ही नी छोड़े। हाँ, भलो भलो ही नी छोड़े। भलो भले कदी नी छोड़े, भलो तो भलो ही है। हाँ। वो तो इतो भलो जको बू उठे गियो। हाँ। एन एक दो कमरा हा नी बे घणे कमरा। हाँ। तो आप थाकला जका ने भळे राख लिया। राख दिया। हाँ। तो बो आपरे शांत स्वभाव रो। हाँ। कोई मंगतो भिखारी वे, जका ने रोटी जिमान मेले, मेले। भोजन करान मेले। हाँ। एन बे कोई गरीब परिवार आप जड़ो वे नी, हाँ जी। जका नारा नारा कमरा हूंप दिया है। आपरे न आपरे टाबरां रे दो कमरे ज दो कमरे ज राखिया। राखिया। एन बाग बगीचा घणे लगोड़ा बू बिने जमीन रे जागीदार रे। हाँ। उठे बू, वो तो आपरे गियो जको फूटरा है, चिड़िया रे पाणी घाल दियो हगई। अच्छा। ए जगह जगह फूटरा ठींगला टेर दिया। टेर दिया है। एन ठोड़ ठोड़ कुंडिया पाणी री भराई। दीवी। एन लिजान एक दो चार किला चुगो उछालन आई जावे। वो तो कह रे भला भगवान, मैं तो न्याल हुयो, राम भलो करजो विनो। हाँ। मने केड़ो घर हूंपियो और मारे हाथ वे जिते तो मैं करूं। करूं हूँ। वो बिने घर में कमी की ही कोनी। कियो भाई पूरो घर थारे नावे कर दियो। कर दियो। तो बे मोरी और मोरनी बुड़ चुगने आवे बाग में। आवे। एने वे धणी लुगाई बातां करे। करे। के देख रे भला भगवान, ओ कितो है के थाकल घर रो, इने घर पूरो हूंप। दियो। पण वो घर कीकर हूंपियो? लोभ वास्ते। लोभ। पछे के घड़ा री माँ की केनी के घड़ा री माँ मुंडा में घाल रोवे। रोवे। जको हालते तो वो घर हूंपियो है। पछे धमेड़ा ले बे। बे मोरां वास्ते घर हूंपियो, कियो भाई आपां रे मोरां अठे लान भगवान ढिगाळ दे नी। जणा आपां तो छावां जिता मकान बणाई लेवां, एन हात पीढ़ी धन आय जाई। बे दोई धणी लुगाई बातां करे बू मोरियो न मोरणी। हमें यूं बातां करे बू, न हमें बो दूसरे दिन हगे जमीन रो जागीदार खेत तो बिने हूंपियो कोनी। एन वो दूसरे दिन रवाने हुवे जावे खेत में भळे। खेत में जावे बू तो वो भाटा जोई, दिन बदियो जिते तो कोई आगा नोड़े चोरूड़ा तो बिके रिया कोई। हीरा पन्ना लाण ढिगाली ही कोनी। तो बा लुगाई उठे बैठी है आपरी लाण। कियो के मैं जाऊं खेत में, एन खेत रे रुखाळो। तो पतिव्रता थे मने की दियो तो कोनी जवाब, कियो ने उठे देऊं झूंपड़ा में। तो कियो काले देऊं। तो बू बे आपरे जान हगे बिने माळा माथे हुई। बे नींद किने लेवे, तो बैठा माचा माथे। कियो आस निंगे राखां। हाँ। चरूड़ा री बाट जोवे ने आस निंगे। हमें बू बे आपरे जागतो बैठो जमी रो जागीदार तो, बो जागतो, बे हगे ही भगवान बैठा उठे। बे सुरग लोक रा तीन आया जमदूत। एन बे वातावरण हगे ही करण लागा। कियो भाई सुरग लोक री बातां। तो कियो उठे तो घणे भाई बढ़िया आपरे आचो कारखानो चाले, न धर्मराज जी पोपा बाई आपरा लेखा लेवे है। एन हकरो आवे हकरा कर्म करड़ो, जका ने भगवान पाछो मान के जमारे देवे। एन नी जणा जो चिड़ी कमेड़ी रे हरेक जमारी नाके। एन पछे कोई खोटा कर्म करेड़ो वे जका ने कीड़ा री कुंड में नाके, लोही रात री नंदियां बेवाणे। ओ एड़ो क मामलो वेवे। दूजणा ने कियो बोल भाई, थू नरक लोक री बातां। के नरक लोक री बातां केऊं जणे मैं तो थाने कियो नी भाई, ब्याज रो ब्याज जोड़े, जका ने ला नाके नरक में, खोटा कर्म करे जका ने कोड़ा री कुंड में नाके। ए मारे कन नरक री बातां। चूंट चूंट बाने खावे ने मानखो जमारो पाछो देवे कोई नी। एन कियो भाई थू मरतु लोक री बातां के। के मरतु लोक री बातां केऊं जणा भाई जमी रो जागीदार तो एड़ो भलो करियो है। हैं के इतो भलो करियो, वो जितो ब्याज रो ब्याज लियो नी, उने भगवान थे उधार कर देजो। एन धर्मराज इन पोपा बाई लेखो ले तो माई उठ जान के, के भाई, ओ तो भलो कर दियो। एन ओ तो आपरे जितो कितो हो जको धर्म पुण्य करनो हो जितो कर लियो, ओ तो आपरे हगळो बिने हूंप। पूरी हवेली हूंप दी गरीब ने। हैं के पूरी हूंप दी हवेली ने। एन हमें बिन में गुण वे, तो बिना बेटा पोता घणा ही कमावे। एन वो राम राम रटे नी, माळा फेरे तो भगवान कियो मैं मारे दिल में बसाई लेऊं। जिते वे धर्मराज जी ने पोपा बाई ने बन जान केऊं भाई तिल तिल रो राई ले रेखो लेवो नी, तो ओ भगवान रे दिल में बसी। वो हुणे बैठो बैठो। जण कियो चरूड़ा, के चरूड़ा पछे केन नाकूं ले जान बूटे, केन आस्ते हीरा न पन्ना बिखेरूं? हैं? के केन आस्ते? बिने तो भाई हवेली हूंप दी। जण भगवान कियो आ ई बात सही है। वो जमी रो जागीदार हुणे बैठो बैठो न वो तो जान पग पकड़ 4 बजे री बेळा न बातां करे बे तो। एन हेंद रूप बू पग पकड़ लिया। पुराण टेम री बात बू, सतजुग रा पोरा हा। तो आपा भगवान रे मायने राखता ने हरदम जीव, तो भगवान आवसी आपां दर्शन। दर्शन देता हेलो हुणता। तो पग पकड़िया ने, ए भगवान, मने माफ कर दो के। कुण है भाई? भगवान कोई छाने थोड़ी है, पण पूछे के मैं जमी रो जागीदार हूँ। के जमी रो जागीदार तो है भाई, थू पछ किता खोटा कर्म करिया? के बावजी, मारू हिया जिता मैं हैंग कर लिया। मैं तो पया रो पयो जोड़ियो, ब्याज रो ब्याज जोड़ियो। हाँ। एन मारे जस तो किनी पगार देऊं नी, देऊं ही कोई नी। एन हरदम मानखा ने काम करूं। एन गरीब परिवार ने मैं एक दिन रोटी दी को नी। भाई बा रोटी बाजे पया नी दे जणा। हाँ, पया देवे जण रोटी पाणी लावे, सामान लावे, नी केरो लावे। हाँ। तो कियो भाई मैं एक दिन दिया कोनी बिने तिणका, हाँ। एन बे भूखा। भगवान के मारू छाने कोनी भाई। हाँ, तू काई केवे है? तू मने काई केवे? के बावजी, मारे माई हासा रे ही नी। हाँ। जिते मैं किन्नी बुरो बिगाड़ नी करूं। एन बिन झूंपड़ी में रह जाऊं। एन मैं माळा। वो छोरा आग तो घर मारो। ओहो। तो कियो रे गेला, लीलो हालड़ो थारे घर में, हाँ। 100 बीघा थारे कने जमी, थारा बेटा बारे रेवे। हैंग बात रो थाट है, तू थारे काया माथे क्यों फर्ज बांधे? तो कियो बावजी, हमें मैं कदी नी बांधू। हाँ। तो कियो थारे माथे हाथ फेरूं, थारो हैंग जितो कितो करोड़ नष्ट है, हगळो पाप धुप जाई। हाँ। जण कियो आज बावजी मैं राम राम करूं। ए श्री सांवरिया सेठ, आज मैं राम राम करूं, एन मारे माथे है जो हगळो कळक झड़ है जाजो। तो वो तो आपरे दिन उगो, हाँ। एन घरे गियो। घरे जान लुगाई ने कियो हुण ए टाबरा री माँ, हाँ। कियो काई, के वो धन माल आ सब झूठी मोह माया है। माया है। हैं? के हेंग मोह माया है, ए सरत रा सिरी है, एन ए धन माल अपारे छाईजे कोई। अरे पतिव्रता करो कई बात आ थे, टाबर बापड़ा बारे रेवे, तो टाबरां रे घणो ही कमावे, घणो ही टाबरां रे आगो दिया पाछो पड़े। आ घणी जमी है, एने टाबरां रे घणो ही। आपां तो माळा फेरां। सब माळा रे मांई है, इत्ता बर कमान घालियो, जको घणो ही घालियो। एन हमें मैं तो ब्याज रो ब्याज जोड़ूं नी, एन नी मारे काया माथे फरज बांधूं। एन बे वातावरण करे न बू, उण दिन बे तो माळा फेरणा हरू है। तो माळा फेरणा हरू है बू, तो है बेकुटा दोई जणा लेन गया। पालकी रे मांई लेन। हमें वो गरीब परिवार धर्म करे नी बू, जित्तो धर्म इन्ने मिले हगळो। हगळो बिने जमीर जागीदार ने इत्तो धर्म मिलियो बू, हैं जोड़े लेन गया दोनां ने। भगवान रे हरीका, हेंकूट रा बेकूट लेन जाता रिया। तो केवत में कह नी, हेवे तो भलो करो, बुरो किन्नु ही मती करो। लेवो तो सीधो ब्याज लेवो, किन्नु ही ब्याज रो ब्याज नी जोड़न चाहिजे। ए भगवान, बाने तूठा जेड़ा सकल ने ही तूठजो, एन अन धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो। तो बू अठे मारी बात पूरी हुई। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इन चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।